तो हेलो एवरीवन आज आपण मन कले किछि बजट फ्रेंडली लाइनर तो देखि पारथबे एई लाइनर एंता किछि देखल पाबे एटे देखि पारथबे 12 इंच दुटा स्पीकर लागि छै जेंटा कि आपण मन 400 वाट रो 88 प्रो रो गुटे मॉडल स्क्रीन आस्तबा ता लागि छै आपण मन के एचएफबी आपण मन के 120 वाट रो देखि पाबे आपण मन देखुन जेंता काना আছে फास्ट आपण मन साउंड चेक सुनु तार पर हमें लाइनर जे लेके आछन ताको संगे डिस्कशन करू साउंड चेक आपन केमती लागला बहुत बढ़िया बहुत भलो लागला भाई संगे भी कथा हली तांको भी व्यवहार भलो आपन मन को भी सब गोटी व्यवहार भलो और जिंस तो भल लागी छ तो रायरमपुर आछि रायरमपुर जो भाई माने देखुछन मो साउंड नाम रश्मि डीजे और मोर डीजे रे मो लाइनर एबे ठीक इंप्रूव करा पई चाहूची तो लाइनर टी लगेबी लाइव प्रोग्राम भी करबी और लाइव प्रोग्राम में जहां जहां दरकार कहबे जणेबे हमें करबा आ जति भी ऑडियंस साउंड लाइन आपन लाइन से एरिया रे अछन ताको को कहबो चाहिए मु से रायरमपुर जते भी अछन कि मो सेवन को कहबे पई चाहूची थोड़ा आसी ने विजिट करंतु उनको व्यवहार भलो जिंस भलो अपन आसंतु जिंस देखंतु टेस्ट करंतु सेवन टेस्ट करा पई भी देउछंती और टेस्ट करिक ना जानतु तापर अपन आसंतु निहाती आसंतु जिंस तो बहुत बहुत धन्यवाद भाई आपन मूल्यवान टाइम देथिबारु तो भाई माने आपन मन को केमती लागला आज लाइनर आपन माने कमेंट करबे जाके दरकार अछि स्क्रीन नंबर चल छे और सब देखि पारतु हमर अछि आकाश एंटरप्राइज जेटे मनोरपुर नियरेस्ट राउरकेला पाखरे ही अछि आपन सब विजिट करना साउंड आइटम A to Z नहीं पारबे थैंक यू করে নেই শপিং সালা পিকচার দেখি বড় মামা মারা